एठी भगवान को 10 अवतार अच्छी गोटे एठी नृसिंह अवतार आम एबे देखिबा आमर सूर्यमुखी बाघ एठिक आसिकी ए तले ना आनी जे थिले से खलीकोट राजा रखीता थिले खाइलो को 6 प्रकार खाइतो। हाय गाइस वेलकम बैक टू माय ब्लॉग आउ एबे आपण माने जानि पड़थबे मु कोठी अछि हां यूट्यूब रे देखुले सुना जीव हां आउ घरे बाबा मामा नाहंती मु आउ मो माँ आउ मो आई अच्छु आमे मिसिकी रोसई करछु जेहेतु आम घर को कुणिया आसीबे मो कथा सुनी मो आई हसुची अरे मिसिकी एबे जळखिया कर सल्लुडी आउ एबे खाइबा प्रिपरेशन चलची आपण माने जानिबे कि आम घर को कुणिया आछी सेथि पई स्टे ट्यून आसो अरे वो ब्लॉग आसियो अब क्यों ऊपर को चल ऊपर अच्छी ओ देखंतु सब गोटे गोटे बड़ कुणिया मु कहूली आम घर को जो कुणिया आसीए बड़ कुणिया सॉरी सॉरी कांदना शिष्य कांदना मो मामा आज सकाळे घर धोईकी जाइए भासिव सब ना ना आउ सीधा पेट हाँ हाँ मु कहेनी मो जेजेमार मु सब देखेली 4टा आहरी गोटे थिला ऊपर पटे सेटा कोन हाँ तांकर भी देखुनु ना करे मांग नहीं पड़े 5 कौन खाइला आचार केते प्रकार खाइलो को 6 प्रकार खाइतो। हां लेंबू अचार 2टा आंबुल गोटे आंबुल आंब अचार आ गोटे अच्छी कोठी मु पाउनी मामा आसले देबो इडली को नडिया चटनी हां आउ तरकारी सांभर चना तरकारी ब्रेकफास्ट करी सब एठी टिके चेंज करी फ्रेश हो जाइथिले अरे अरे कहला हां सही जा ये आम किचन देखिए गाइस आपण मानतो मते जानथि एटा किए ना मु आमे भी मिसी बनउछु पनीर एई ब्लॉगटा आगे बहुत इंटरेस्टिंग होबा को जाउची भल से पूरा देखिए तो चुप से ले खांगो खाई तो 10 चलती पनीर भजा देखे हाँ बाकी से जुआड़ी गुड़ा को जाऊँ देखेबी आपन को यही देखु टोटाल जुआरी गुड़ा रही तो मुझे देख तो बटू जेंति लास्ट स्टूडेंट ठीक ना मु टीचर ही ना अब ये बस वीडियो करछि रोसई कथा तो सोनाली बुझी मुझे ब्लॉग कर मत देखे रोसई फोकस करिया पनीर केमती चलती मजा चलती आज्ञा मजा चलती आज्ञा हाँ ठीक अच्छे आठी मो आई बसिक आठी मो आई बसिकी देखु बादीपाला चलती यही सब आज रोसई कर रोसई सरला ये लास्ट बसिक पाला देखिले निज माइंड भी फ्री करिया दरकार ना
जेहेतु कार्तिक मास थिला तो आम घरे आमिष तो छाड़ पियाज रसुण भी अलाउ नथिला तो बिना पियाज रसुण जहाँ जी हो पारा समस्त रोषे होता और सब रोषे मो आई करथिला तापर हम सब मिसिक खाइलु खाई सारी सब टिके टिके सोई जाइथिले तळ रूम रे उठ उठ केते सोइब उठी जा से यार राति रे ब्लॉग अछि जल्दी उठी जाओ उठी रेडी हो जिबा रेडी ही आम सब बाहर जाइलु आमर ये आखपाखे प्लेस गुड़ाक बुलावाई जमीती कि निर्मल झर पार्क थिला राजवास आम जाई पहुंची जाइलु निर्मल झर रे जाओ बतक देख गाइस केमी भी उठे पार आम राजा गोटे सुड़ंग बनई जोटा कि यही पैलेस रु गोटे रंभर गोटे पैलेस चिलिका तड़े गोटे पैलेस अच्छी से पैलेस को रास्ता तो आम चल सुड़ंग पशुनी पशुनी ये फटो उठेबू से था मत देख यहीटा हाँ यहाँ पशि गला बोधे बहुत दूर केते किलोमीटर यू रंभा यू हम 15 किलोमीटर हम चल पशिक जीव अबे तो रोड रास्ता आसे झरणा पानी सुड़ंग ऊपर गई कोठी तमे ए सुड़ंग घुसुड़ी जीव तमे साइड एते ओजन तमे एमाने सब सेठी फोटो उठा चलती तो यहाँ थिला आमर सबू राजा मानकर ना तो यहाँ करथिले आमर अपराजित बालुकेश्वर मर्दराज जी आमर राजा थिले हाँ ये सब नेचुरल ये झरणा हाँ झरणा पहाड़ रू आसे ये सब माछ छाड़ती साप भी रुहे बोधे हेडी माछ देख हाँ आम मु लास्ट टाइम जो आसती शिव पाद तले गोटे साप भी रही है एमती पानी सहित पानी थंडाटे मो नाक सब कोड़वा ये भितर सब मंदिर एमती खूब पुराणा काल राजा ही बनई मंदिरटा ऐतिह्य हाँ ओडिशार ऐतिह्य उपर यहाँ तो मुझे कही सारी ना जी जानी काम देख पत्थर काम गुड़ा काम देखुच माने आगुरु आर्किटेक्चर टे केते माने ये थिला कहलो विदाउट पिंटरेस्ट रे आर्किटेक्चर केते भलो देखि कि अबे मु आज तम सहित आछि मोर सब एरा नजर पड़छि मु 10 थर आइले मु केबे देखिनी एमिति काम होईछि बोली देख सेटा हाथी हे कि केमिति करा हिछि देखुछ मते हे हाथी जे बाहर जे बढ़िया लागिला एटा सब पत्थर ना हां भाई हां हाँ सब पत्थर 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 रे खोली की ही करा हिछि सब कि सुंदर से मन बुद्धि दिला से बा हाँ झरणा पूरा पहाड़ पानीटा आसे ये पानीटा जाए से हाथीपटे बाहर बुड़ाती अरे बुड़ाती सी सेपटे पानी नेबे ना हाँ फ्लो होची चलो ये बोधे से हाँ तार सरले से आसो अवतार अच्छी गोटे नृसिंह अवतार फिर
ବାମନ ଅବତାର, ପରଶୁରାମ ଅବତାର, ରାମ ଅବତାର, ହଳଧର ଅବତାର। ଆଉ ଏ ଭିତରେ କ'ଣ ପାଇଁ କେଜାଣି କଳ୍କି ଅବତାର। ଆଉ ବାକି ଏଠି ଅଛନ୍ତି ବୁଦ୍ଧ ଅବତାର। ଓ ଏଠି ବି ସିଡ଼ି ଅଛି ଉପରକୁ ଯିବା ପାଇଁ। ହଁ ହେଲେ ଏଇଟା କ'ଣ ପାଇଁ ବନ୍ଦ ହେଇଛି କେଜାଣି। ହଁ ସେ ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ଅଲଗା ପ୍ରକାର କାମ ହେଇଛି। ଏଇଟା ହେଲା ପୁରା ପାହାଡ଼। ଡୋଲି ମୁଁ ଏଠିକୁ ଆସିଛି ହେଲେ ମୁଁ କେବେ ହେଲେ ଭଲସେ ଫଟୋ ବି ଉଠେଇନି। ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଆସେ, ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଯାଏ। ଯେମିତିକି କୁହନ୍ତି ଘର ପାଖ ଲୋକ ବସ୍ ଫେଲ୍, ସେଇଥିରୁ ଗୋଟେ ମୁଁ, ଯେଉଁଥିପାଇଁ ମୁଁ କେବେ ହେଲେ ମାନେ ଫଟୋ ଉଠେଇ ପାରେନି। ଭାଇ ସହ ହିଁ ଆସେ, ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ଆସିକି ଜଲ୍ଦି ଜଲ୍ଦି ପଳାଏ। ତ ଆପଣମାନେ ବି ଆଜି ମୋ ସହିତ ଦେଖିଦିଅନ୍ତୁ ଭଲସେ। ଏଇଟା ହେଲା ଗୋଟେ ପ୍ଲେସ୍। ଏଇ ପ୍ଲେସ୍ର ମାନେ ଗାଇସ୍ ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବି, ଏଇ ପ୍ଲେସ୍ ଉପରେ ଗୋଟେ କାହାଣୀ ଅଛି। ଯେମିତିକି ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ଗୋଟେ ବାଘ ରହୁଥିଲା, ବୁଝିଲ। ତ ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ଯିଏ ବାଘ ରହୁଥିଲା ସିଏ କ'ଣ କରିଥିଲା ନା ଥରେ ଏଠିକି ଆସିଛି ରାଜା ବନେଇ ସାରିଲା ପରେ। ସିଡ଼ି ଅଛି ବା, ବାଘ ଆସିବା ପାଇଁ ସିଡ଼ି ସରି ବାଘ ଆସିବା ପାଇଁ ସିଡ଼ି ହେଇନଥିଲା। ଏଇଟା ବାଘ ଏଠୁ ଆସିଥିଲା। ତାପରେ ବାଘ ଏଠିକି ଆସିକି ଏଇ ତଳେ ନା ଝରଣା ଥିଲା, ପୁରା ବଡ଼ ଝରଣା ଥିଲା। ତ ବାଘ ତାକୁ ଝରଣାଟାକୁ ଚାହିଁଲା। ବାଘ ଟୋଟାଲ ମୂର୍ଖ, ସେ ଭାବିଲା କି ତଳେ ଆଉ ଗୋଟେ ବାଘ ଅଛି। ସେ ପୁରା ଫାଇଟିଂ କରିବା ପାଇଁ ସେ ପୋଖରୀକି ଡେଇଁ ପଡ଼ିଥିଲା, ମାନେ ତଳଟାକୁ ଡେଇଁ ପଡ଼ିଥିଲା। ତ ଏଇଟାକୁ କୁହନ୍ତି ବାଘ ଡିଆଁ ବୋଲି ନା କ'ଣ। ହଁ ବାଘ ଏଇଠୁ ହିଁ ଡେଇଁଥିଲା। ତ ଏଇ ଜାଗାଟାକୁ ପର୍ଟିକୁଲାର କୁହନ୍ତି ବାଘ ଡିଆଁ। ବାଘ ତ ବିଲେଇ ହେଇଗଲା। ମାନେ ସବୁ ଯେତିକି ରାଜ ମାନେ ଉଆସ ଗୁଡ଼ା ରୁହେ ତାକୁ କୁହନ୍ତି ଗଡ଼। କେଉଁଥିପାଇଁ ଜାଣିଛୁ ତାକୁ ଗଡ଼ କୁହନ୍ତି? ମାନେ ରାଜା ସବୁବେଳେ ତାର ଯେଉଁ ପ୍ୟାଲେସଟା ବନାଏ, ସେ ଦେଖିକି ବନାଏ ଯେ ଯେମିତିକି ଗୋଟେ ସାଇଡ୍ ଜଳ ଥିବ ଆଉ ଚାରିପଟ ଯାକ ପୋଖରୀ ଥିବ। ନାଇଁ ସରି, ଗୋଟେ ସାଇଡ୍ ଜଳ ଥିବ ଆଉ ଚାରିପଟ ଆଉ ତିନିପଟ ସାଇଡ୍ ଇଏ ଥିବ, ପାହାଡ଼ ଥିବ। ପାହାଡ଼ ଯେମିତି ଶତ୍ରୁ, ହଁ ଯେମିତି ପାହାଡ଼, ବଡ଼ ବଡ଼ ପାହାଡ଼, ଯେମିତି ଶତ୍ରୁ କେବେ ହେଲେ ତା ମହଲକୁ ଆକ୍ରମଣ କରିପାରିବନି। ସେଇଥିପାଇଁ ଆମ ଖଲିକୋଟକୁ ଗଡ଼ ବୋଲି ବି କୁହନ୍ତି। ରାଜା ଯେଉଁ ପ୍ୟାଲେସଟା କରିଛନ୍ତି ସେ ପ୍ୟାଲେସ ଉପରେ ଯଦି ଚଢ଼ିବୁ ଚାରିପଟ ଯାକ ପାହାଡ଼। ଆମର ଗୋଟେ ପଟେ ଜଳ ବି ନାହିଁ। कार्तिक मासरे एठी दीप उठा जाए जमीती पुरी जगन्नाथ मंदिर। ଥରେ ଟିକେ ଦେଖି ଦିଅନ୍ତୁ ଗାଇସ୍। आस तापर आम जाकि पहुँची जाइलु आम खलिकोट पैलेस रे। केतरा टाइम जाए कौन सिस्टम के जानी चलो देखिए भितर गले जना पड़ियो। एटा हला गोटे आर्ट कॉलेज है माने आर्ट आर्ट हाँ मार्केट रे पसी जब मार्केट रे सब देखिबो कि पिला गुडा सब ठिया है सब चित्र करथबे सब देखि समस्त तांके धरी बुलंती मार्केटटा सारा। आ ये सब बाहर पिला आसिक पाठ पढ़ती नेपाल बिहार आसाम एमतिया पिला सब आसिक पाठ पढ़ती। गोटे हॉस्टल नहीं कि गवर्नमेंट नहीं आई राजा प्लेसटा कि गवर्नमेंट नहीं आई। राजा कौड़े राणी थे मरीगले खलिकोट राणी मरीगले लास्ट इयर मरले माने एबे मरियार 5-6 मास होइथव राणी मरियार। राणी गोटे नेता पूरा
ଥିବେ ପାଳିତ ପୁତ୍ର ତାଙ୍କର ଖଲିଗଡ଼ ରାଜାଙ୍କର ଇଏ ବହୁତ ନାହିଁ ଷ୍ଟୋରି। ହଁ ନିଜ ପିଲା ଛୁଆ ନାହାନ୍ତି କି? ନା ଏ ରାଜା ରାଣୀ ଯିଏ ଥିଲେ ସେ ଖଲିଗଡ଼ ରାଜାଙ୍କ ରକ୍ଷିତା ଥିଲେ, ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ନଥିଲେ। ଗୁପ୍ତେଶ୍ୱରଙ୍କ ତମକୁ ଦେଖେଇଲି ବା ନିର୍ମଳଝରରେ। ହଁ ତମେ ଦେଖିନ? କ'ଣ କ'ଣ we are here guys। ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ କ'ଣ କ'ଣ ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି ମୋର, ବୁଲବୁଲିଆ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ କ'ଣ କ'ଣ। ଆରେ କହୁନୁ କ'ଣ ଗୀତଟା? ଚାଲତା ଫିରତା କ'ଣ କହିଲୁ ମିମ୍ସ ମାନେ ସବୁ ଗଞ୍ଜେଇ ଟାଣୁଛନ୍ତି। ଏଇଟା ପିଲାମାନେ ବନାଉଛନ୍ତି। ହଁ ତମେ କରଲ। କ୍ଷୀର ପିଉଛନ୍ତି। ଚାଲ ଚାଲ ଏ ବୁଲିଲ। କ୍ଷୀର ପିଉଛନ୍ତି। ଗାଇସ୍ ଶୁଣ, ତମେ ଦେଖିଛ ଚନ୍ଦ୍ରମୁଖୀ, ଆମେ ଏବେ ଦେଖିବା ଆମର ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ। ଜର ଗୀତଟା ବଜାଏ। କହ। ଏବେ ମୁଁ ବଜାଉଛି ଗୀତ। ଶୁଣ। ଏଇଟା କ'ଣ ଥିଲା? ସୂର୍ଯ୍ୟମୁଖୀ। ମଡ଼ର୍ଣ୍ଣ ଗୀତ ଭଙ୍ଗ। ତାପରେ ଆମେ ପହଞ୍ଚିଯାଇଥିଲୁ ପାର୍କରେ, ଯେଉଁଠି ଆମେ ବହୁତ କମ୍ ସମୟ ରହିଥିଲୁ, କେବଳ ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ ମାରିକି ହିଁ ପଳେଇ ଆସିଥିଲୁ, ଯେହେତୁ ସେଇଟା ନର୍ମାଲ ପାର୍କ ହିଁ ଥିଲା। ଆମର ଏଇଟା କୁହନ୍ତି ବା, ହଁ ଏଇଟା ହିଁ, ହଁ ଏଇଟା ମାନେ ଓଡ଼ିଶାର ସେକେଣ୍ଡ ଲାର୍ଜ ଜଗନ୍ନାଥ ଟେମ୍ପଲ୍। ନା ସେଇଟା ଲିଙ୍ଗରାଜ, କିନ୍ତୁ ସେଇଟା ଶିବ ମନ୍ଦିର ନା। ହଁ ଆଙ୍କେ ଆସିକି ଏଠି ଲକ୍ଷ୍ମୀ ମନ୍ଦିରରେ ବସି ସାରିଲେଣି, କିନ୍ତୁ ବହୁତ ବଡ଼ ଯାହା କୁହ। ମନ୍ଦିରରୁ ଫେରି ଆମେ ଆମର ଫେମସ୍ ବରା ଆଉ ଛତୁ ପକୋଡ଼ା ଖାଇଥିଲୁ। ମାଉସୀଙ୍କ ଘରକୁ ଯାଇଥିଲୁ, ଆଉ ସେଠି ମାଉସୀ ପୁଦିନା ଜୁସ୍ ବନେଇଥିଲେ, ପିଇ ଦେଇଥିଲୁ। ସେ ହେଉଛି ମାଉସୀଙ୍କ ଘରେ, କିନ୍ତୁ ଏବେ ମାନେ ପୁଣି ଉନ ଖେଳୁଛନ୍ତି। ଏଠି ବସିକି ଖେଳୁଛନ୍ତି। ତାପରେ ଆମେ ଖାଇବୁ, ଖାଇସାରିକି ଆମ ଘରକୁ ପଳେଇବୁ, ସେଠି ଯାଇକି ଶୋଇବୁ। ଓକେ ଗାଇସ୍, ଏଇଟା ହେଲା ଖଲିକୋଟର ମସଜିଦ୍, ଯେଉଁଟାକି ଆମ ଘର ଯିବା ରାସ୍ତାରେ ପଡ଼େ। ତ ଆମେ ଏବେ ଖାଇକି ଚାଲିଲୁ ଆମ ଘରକୁ। ଓକେ ଗାଇସ୍ ବାଏ। ମାଉସୀ ବହୁତ ଭଲ ଭଲ ଆଇଟମ୍ କରିଥିଲେ। ମାଛ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ମସରୁମ୍ କରିଥିଲେ, ସଲାଦ ଚିପ୍ସ ହେଇଥିଲା, ପାମ୍ପଡ଼ ହେଇଥିଲା, ଆଉ ମାମା ଡାଲି ପଠେଇଥିଲା। ଏମିତି ବହୁତ ସାରା ଆଇଟମ୍ ହେଇଥିଲା ଆଉ ସବୁ ପେଟେ ନାକ ଯାଏ ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ମାଛ ଖାଇଦେଇକି ଏବେ ଆମେ ଯାଉଛୁ ଆମ ଘରକୁ। ଓକେ ଗାଇସ୍ ସେଠି ଶୋଇବୁ। ଏଇଟା ଥିଲା ଫାର୍ଷ୍ଟ ଡେ। ଓକେ।